बीवी की नाराजगी दूर करके मनाने के 12 आसान तरीके। बीवी का रवैया आपके साथ गैर मुतवक्के हो सकता है और वो बगैर किसी वजह के नाराज हो सकती है, और जब आप उनकी नाराजगी का सबब जानने के लिए उनसे बात करने की कोशिश करेंगे तो वो आपसे बचेंगी और आपके इरादों को नज़रअंदाज कर देंगी। अगर आपकी बीवी ऐसी है तो आपको उसे मनाने और खुश करने के लिए कुछ करना होगा ताकि अब से जो भी गलती हुई है इसके लिए वो आपको मुआफ कर दे। याद रखें कि आपकी बीवी की खुशी आपकी इज़्दिवाजी ज़िंदगी के सेहतमंद और खुशगवार वजूद के लिए ज़रूरी है। वो आपके घर का उजाला है, इसके दिल में खुशी के बगैर आपका घर उदास हो सकता है। लिहाजा अगर आप अपनी बीवी से मोहब्बत करते हैं, अगर आप अपनी शादी को अहमियत देते हैं और आप अपने ख़ानदान का ख्याल रखते हैं, तो आपको सब्र करना होगा और अपनी बीवी की खुशी को बहाल करने और बरकरार रखने की हिम्मत करनी होगी। अपनी नाराज़ बीवी को मनाने और खुश करने के 12 तरीके ये हैं। आजिज़ी दिखाएं। बीवी की नाराज़गी दूर करके मनाने के 12 आसान तरीके। आपका गुरूर और अना सिर्फ आपकी बीवी को नाराज़ करेगी, लिहाजा आजिज़ी इख्तियार करें। ज़मीन पर रहें ताकि आप अपनी बीवी की खुशी की सतह को बुलंद और बुलंद कर सकें। अगर आप में आजिज़ी है तो आपके लिए ज़ैल के अगले मराहिल पर अमल करना आसान होगा। अपनी गलती का एहसास करें। जब आपकी बीवी गुस्से में हो तो आप भी गुस्से के ज़रिए अपने रद्दे अमल का इजहार न करें, ये सिर्फ मामलात को पेचीदा करेगा। इसके बजाय मुतहरिक रहें और अपनी खामियों को तलाश करने के लिए अपने रवैये पर गौर करें। फिर आजिज़ी के साथ अपनी गलतियों का एतराफ़ करें। सिद्क दिल से मुआफ़ी मांगें। बीवी की नाराज़गी दूर करके मनाने के 12 आसान तरीके। अपनी बीवी को बताएं कि आपको कितना अफ़सोस है। अपने अमल से दिखाएं कि आप मुखलिस हैं और आप अपनी गलती को संगीन चीज़ समझते हैं। अपनी गलती या बीवी के एहसास का मजाक उड़ाना और उसकी नाराज़गी को हल्का से लेना आपकी बीवी की आपसे नफ़रत को बढ़ा देगा। इस तरह मुआफ़ी मांगना बंद न करें और अपने इखलास पर कायम रहें। बीवी की शिकायत सुनें। बीवी की नाराज़गी दूर करके मनाने के 12 आसान तरीके। अपनी शरीक हयात को आपसे बात करने दें और उसकी शिकायत दूर करें। इसे ये एहसास दिलाएं कि वो जो कुछ महसूस करती है इसके बारे में ईमानदारी से और खिलकर इजहार करना ठीक है। इसे वक्त दें। अगर आपने देखा कि आपकी बीवी आपसे बात नहीं करना चाहती या आपका चेहरा भी नहीं देखना चाहती तो उसे इस वक्त तक मोहलत दें जब तक वो ना चाहे। ज़्यादातर ख्वातीन गुस्से में होने पर खुद को पुरसुकून करने के लिए ज़्यादा वक्त अकेले गुजारना चाहती हैं। उनकी तन्हाई के वक्त का एहतराम करें। बीवी को गलती ना दोहराने की ज़मानत दें। अगर वो नाराज़ है क्योंकि अपने उसकी रज़ामंदी के बगैर कोई बड़ा फ़ैसला किया है तो उसे यकीन दिलाएं कि ऐसा दोबारा कभी नहीं होगा। अपनी बेगम को अपने फ़ैसलों में शरीक करके एतमाद दें। अपने मंसूबे इससे शेयर करें और जब आप फ़ैसले करें तो इससे रज़ामंदी तलब करें, चाहे वो बड़े हों या छोटे। हमदर्द बने। बेगम को ये एहसास दिलाएं कि अब भी उसके दर्द को महसूस कर सकते हैं। इसे दिखाएं कि अब समझते हैं कि वो किस चीज़ से गुजर रही है और आप उसके मसाइल को हल करने के लिए काम कर रहे हैं। मसाइल को मज़ीद उलझाने से गुरेज करें। अपनी बीवी को खुश रखें। बीवी की नाराज़गी दूर करके मनाने के 12 आसान तरीके। अगर आपकी बीवी नाराज़ है क्योंकि आपने इसका दिल तोड़ा है तो उसके टूटे हुए दिल को ठीक होने दें और इसे खुश करके इसे दोबारा खुश कर दें। इसे फूल दें, इसे ज़ेवरात का एक टुकड़ा तोहफे में दें, इसे मोहब्बत का ख़त भेजें, इसे रोमानवी रात के खाने पर लेके जाएं, सिर्फ इसका पसंदीदा खाना ऑर्डर करें। इसका दिल दोबारा जीतने के लिए सब कुछ करें, बिल्कुल इसी तरह जैसे आपने किया था जब उसे पहली बार आपसे मोहब्बत हुई थी।
اس کی خواہشات کی تکمیل کریں۔ آپ اپنی بیوی کے خوابوں میں سے کسی ایک کو بھی سچ کر کے اسے خوش کر سکتے ہیں۔ کیا وہ ایک خوبصورت ساحل سمندر کے ریزورٹ میں چھٹیوں کا خواب دیکھ رہی ہے؟ کیا وہ خوبصورت اور دیدہ زیب لباس خریدنے کی خواہش مند ہے جسے اب دونوں نے ایک بوتیک میں دیکھا تھا؟ اس کے خوابوں کو حقیقت بنانے کے لیے کام کرے۔ اپنے رویے میں بہتری لائیں۔ بیوی کی ناراضگی دور کر کے منانے کے 12 آسان طریقے۔ شاید وہ ناراض ہو کیونکہ وہ پہلے ہی اب سے تھک چکی ہے۔ اس کا صبر پہلے ہی کم ہو رہا ہے کیونکہ اب کے رویے میں بہتری نہیں آ رہی۔ اپنی بیگم کو یہ دکھا کر دوبارہ خوش کریں کہ اب ایک بہتر انسان بننے کی پوری کوشش کر رہے ہیں۔ اپنی بری عادتوں کو چھوڑنا شروع کر کے اسے امید دلائیں۔ ضروری نہیں ہے کہ اب فوری طور پر تمام بری عادتوں سے چھٹکارا پا لیں۔ کم از کم اسے دکھائیں کہ آپ اپنے آپ کو بدلنے کی کوشش کر رہے ہیں اور آگے بڑھ رہے ہیں۔ خوش باش رہیں اور درگزر سے کام لیں۔ بیوی کی ناراضگی دور کر کے منانے کے 12 آسان طریقے۔ خوشی اور معافی متعدی ہیں۔ اگر آپ ایک مثبت اور خوش مزاج انسان ہیں تو آپ کی بیوی ہمیشہ ہنستی اور مسکراتی رہے گی۔ لیکن اگر آپ ہمیشہ اداس اور چڑچڑے رہتے ہیں تو آپ کی بیوی آپ کے لیے صبر، امید، یقین اور خوشی کھو سکتی ہے۔ وہ آپ کی جھنجھلاہٹ سے متاثر ہو سکتی ہے اور اداس بھی ہو سکتی ہے۔ مزید یہ کہ اگر آپ معاف کرنے والے شخص ہیں تو آپ کی بیوی کے لیے بھی آپ کو معاف کرنا آسان ہوگا۔ تاہم اگر آپ اپنی بیگم کے ساتھ سختی کرتے ہیں تو وہ بھی آپ کے ساتھ درگزر کرنے سے اجتناب برت سکتی ہے۔ اپنے اندر مزید خوشیاں پیدا کر کے اسے کو خوش رکھیں۔ دوسرے لفظوں میں ایک خوش انسان بنے تاکہ آپ اپنی بیوی کو زیادہ خوشی دے سکیں۔ زندگی میں خوش اور مطمئن رہیں۔ اپنی شریک حیات کے ساتھ سادہ چیزوں کو پسند کرنے کا طریقہ سیکھیں۔ خوشی اور مسرت کا نمونہ بنے۔ مزید یہ کہ اپنی بیوی کے ساتھ ساتھ اپنے آپ کو بھی معاف کرنے کا طریقہ سیکھیں۔ جب آپ معاف کرنے والے شخص ہوں تو آپ کی بیوی کو بھی آپ کو معاف کرنا مشکل نہیں ہوگا۔ اسے محبت کا احساس دلائیں۔ بیویاں حاسد اور غیر محفوظ ہو سکتی ہیں، وہ بھی خود کو کمزور محسوس کر سکتی ہیں۔ یہ احساسات انہیں اداس، تھکے ہوئے اور ناراض بنا سکتے ہیں۔ اگر آپ اپنی بیوی کو خوش کرنا چاہتے ہیں اور یہ کہ وہ آپ کو معاف کرے تو اسے اپنی وفاداری کا یقین دلائیں۔ اور سب سے اہم بات، اپنی شریک حیات سے سچی محبت کریں۔ اس کی بات سن کر، اس کی ضروریات کو پورا کر کے اور اس کی خواہشات پر عمل کر کے اس سے محبت کریں، خاص طور پر اگر وہ آپ کی ازدواجی زندگی کو خوشگوار، صحت مند اور دیرپا بنا۔ تو کیا آپ نے کبھی کوئی ایسا کام کیا ہے جس سے آپ کی بیوی آپ سے ناراض ہو جائے؟ آپ نے اسے دوبارہ مسکرانے اور آپ کو معاف کرنے کے لیے کیا کیا؟ آپ نے اپنی ازدواجی زندگی میں امن اور خوشی کو بحال کرنے کے لیے کون سی حکمت عملی استعمال کی؟